छोड़ दो, बचाओ क्यों? छोड़ दो हमरा के, छोड़ दो। नहीं। मालिक, वो लड़की के का करी? जाके देख, जिंदा तो मार दे जान से। अब मार के धर्मपुर और बरियारपुर के ठीक बीचों बीच फेंक दे। जा सब। ई नहर के पानी पहले हमरा गांव में जाई ना। ई नहर का पानी पहले हमरे गांव धर्मपुर में जाई। जब ले हमरे गांव का खेत न पटा जाई तब तक तोरा गांव में पानी न जाई। ई ना हो सकेला ब्रिज किशोर यादव, फैसला बदल ला, ना तो बहुत कुछ हो जाए। ई यदुवंशी का जवान बा, भले खून बह जाई लेकिन पानी तोरा खेत में पहले ना जाई। राजपूत के खून में इतना गर्मी होला ना कि वो आदमी को कु आदमी बना देला। और यादव के मुंह में इतना गर्मी होला तू लोहो के पिघला के पानी कर देवेला। औकात में रहा सब फाड़ के रख दे, भीख मांगे के लायक भी ना रुक, रुक। आवाज सुन के अंदाजा लगिए गई हो कि हमरा गांव के लोगन में कितना गम बा। और हमरा गांव के लोगन की आवाज सुन के तोरा यो पता लग गल होई कि इनकरा देह में पानी ना बारूद भरल बा। हे आग के जोश में न जाने कितना मेहरारू विधवा हो जाइयन और कितना लड़का अनाथ। पानी पहले हमरे गांव में जाई। अगर नहर के पानी हमरा गांव में ना जाई तब तहरो गांव में ना जाई। ई नहर के पानी ना। ठीक बा, तोहार फैसला मंजूर बा। चलो चला चला देख लियल जाई लोगन। और व्यवस्था भैया कुछ भैया का हद हो गई बा। का भइल? गांव के सिवान के एगो पुलिया पर लड़की की लाश मिलल बा। का के लाश बा? अरे वो बरियारपुर के अपन तिवारी जी ना रहे, उन्हीं की लड़की है। चला था, चला। ब्रजकिशोर यादव, तहार गांव के लड़का हमार गांव के लड़की से मोहब्बत करके होकर जान ले लेला। आज वो लड़का के अरे तो का उखाड़ लेबे हैं? माने तन कि लड़की तोरे गांव का बिया, पर एकरे साथे जौन कुछ भी भइल बा वो हमरे गांव का कोनो लड़का कइले बा, ई कैसे कह सकेला? ना, और अपने गांव के लड़कियन के संभाल के रखा। अरे संभाल ले, लेकिन तू लोग भी अपना लइकन के संभाल के रखिया, न तक काट के इतना टुकड़ा करब न कि जलावे घरी शमशान के जगह भी कम पड़ जाई। हमारी गांव की एक भी लड़कन के कुछ भाई न तो पूरी गांव की लौंडन के छक्का बना के घुमाते। ये वक्त बताई के छक्का और के पक्का मर्द बनके अपन जिद पूरा करी। और तो हर गांव के कौन लड़का हमार गांव में आ गई, काट के रख दे, और काटे के बाद अंतिम संस्कार करे खातिर लाश तो दूर राख भी भेंट ना होखी। राख का बात छोड़, अगर हमरे गांव के कौनो लड़का के हाथ भी लगैले ना तो हमनी मिलके इतना थूरब कि थूक चाट के जिंदगी खातिर भीख मांगे लायक भी ना रहिबे। मंजूर बा।
ले जा एकरा के। चलो चला उठा। साले, अरे हमार इसी से है साले। अरे साले बहुत चर्बी चढ़ गई बा। अरे साला नमल में तू साला। क्यों हमरा बेटी के आंख उठा के भी देखेला ना तो हम ओकर आंख नोच के गोटी खेलीला। और तोर इतना औकात थू कि तू हमार बेटी के लव लेटर लिख देले। चल ई थूक चाट और हमार बेटी से माफी मांग, नहीं तो तोर सीना में हम इतना गोली भर दे कि केहू के भी ते लव लेटर लिखे लायक न रह जाइबे। सीना पर तो हसीना खातिर गोली खा के मर जाए, लेकिन थूक के कबो न चाटी। काहे कि अगर हम थूक के चटनी तो प्यार पर से आशिक के भरोसा उठ जाए। कबो न चाटी। कुकुर के पोछी 13 साल नली में रखा, टेढ़ के टेढ़े रही। ई मजनू के औलाद हिया ना हुआ मानी हुआ। मर गई मजनू के औलाद। यार पता चलल बा निशा तोहरा घर आइल बिया। निशा के छोड़ यार, नजर घुमाओ, देख जुगाड़ आवतिया। तोहर बाप के प्रॉपर्टी है का? जैसे ध्यान लगा के देख रहल बाड़ा। अरे साला का चीज बिया। तुम्हारे बाप के प्रॉपर्टी है त का उघार के चलबू? मिल जाई नु, जिंदगी बन जाई साला। तो के रखा हम केसहू चली, तुहार का फटता। तोरा के पावे खातिर कुछ कर दे। अगर ऐसा ही 2 ताला देखावत चलबू ना तो केहू ताला तुरे खातिर तैयार हो जाई। लफुआ लेकिन के मुहे लागले बेकार होला।